बोलथे, "नहीं कर, ये करे नहीं हस, वो करे नहीं," तो जाके देखथे, सब काम हो जाथे। तो बने समझा ना वो, अउ तोर घर वाला ला बोले कर, तब तो समझाही ओला, तब समझ में आही तोरो ओकरो। देख ना यार, अपन सास से ही परेशान हों मैं, कुछ पहिने ओढ़े भी ठीक से नहीं देवय, ये नहीं, वो नहीं, कुछ भी बोलत रहथे। कुछ आइडिया बता ना मोला। देख, तोला एक ठी मस्त आइडिया बतात हँव, दवाई हे समझे, ओला देबे ना तो 15 दिन गूंगी हो जाए, फिर 15 दिन आ जाए, फिर 15 दिन बाद दे देबे, तहूँ टेंशन फ्री, वो टेंशन फ्री, घर वाला मन भी फ्री। आइडिया कैसे लगिस बता? तहाँ पे 15 दिन बाद फेर दे दूँ, फेर 2-3 दिन बाद बोले दे कर, हाँ, ओला फेर दे दे कर, हाँ ना? हाँ। कहाँ मिली दवाई हे? मैं तोला भेज दा, तो टेंशन मत ले, तोर काम हो जाए, एकदम बेफिक्र रहिथे, ठीक है? मैं हाँ ना, सब बना लेथों, टेंशन मत ले। का मिला दूँ, पानी में दूँ, चल जाही? तैं कुछू में दे दे, दूध में दे दे, पानी में दे दे, चाय में दे दे, ओका बस पीना चाहिए, बस टेंशन नहीं है। पानी दूँ ओला, पानी में, चाय ला नखरा करथे डोकरी हा। हाँ ठीक है ना, दे दे।